ओकल कहा जाला जंगल के टाइगर, और जेकरा के देख के हंसी के बुलबुला शुरू हो जाला ओकरा के कहा जाला मनोज टाइगर। हाँ भैया, हाँ मैं मनोज सिंह टाइगर, आप लोगन का प्यारा बतासा चाचा और जी बाइस्कोप पे लेके आ रहल बानी एगो खास प्रोग्राम चैट भोजपुरिया लूटा लहरिया, को पावर्ड बाय टाइड अल्ट्रा। शानदार सफाई अब मशीन में। आज ही एपिसोड में जौना भोजपुरी सितारा से हम आप लोगन के मिलावे जा रहल बानी उनका जितनी तारीफ करल जाओ कम हो। कॉमेडी, एक्शन, ट्रेजेडी, ड्रामा सब करेले, नाचेले, गावेले, मस्ती करेले, हैंडसम पर्सनालिटी। अब कहत होगा कि भैया इतनी तारीफ हो रहल बा के बा, तो बोला दी और बहुत बहुत स्वागत बा। आदित्य भाई, ये प्रोग्राम जौना का नाम बाटे चैट भोजपुरिया लूटा लहरिया, को पावर्ड बाय टाइड अल्ट्रा। शानदार सफाई अब मशीन में। इस प्रोग्राम में दर्शक अपने भोजपुरिया सितारा से मुलाकात करल और पर्दा पे गर्दा मचावे वाले अपना फेवरेट स्टार के रियल लाइफ के बारे में भी जाने। एक बार आपके हमारे प्रोग्राम में स्वागत। देश दुनिया में बसल जी बाइस्कोप के सभी दर्शक लोग के आदित्य ओझा के नमस्कार। हमारे दर्शक लोग रवा लोगन के सामने आदित्य ओझा जी आगे बढ़े। आप लोगन के हम आदित्य ओझा के बारे में कुछ और बात बतावल चाहते। आदित्य ओझा जी जितना बेहतरीन अभिनेता बाड़न, जितना बेहतरीन डांसर बाड़न, उतना बेहतरीन क्रिकेटर भी बाड़न। आज इसे जी भर के बात होगी, बहुत सारा सवाल होगी और रउआ लोगन चुपचाप टीवी के सामने बैठल रही अपना फेवरेट स्टार के देखत। आदित्य जी, अब आपसे हमार एगो पहला सवाल ही बाटे कि लॉकडाउन से पहले आदित्य ओझा जी के अंदर ऐसा कौन बदलाव आ गए हो कि जवन लॉकडाउन खत्म होखला के बाद देखे के ना मिले। कोरोना ऐसा वक्त ले आई, हमनी सबके अपना अपना घर में बंद कर देला। ऐसा लॉकडाउन हो गई कि केहू से मिले के भी मौका ना मिलल। हमनी सन के एगो वक्त मिलल खुद के जाने के, लाइफ के सही में समझे के। तो हम ई लॉकडाउन में इतना ही समझ पाए बानी कि हमरा ख्याल से हमनी सन के अपना लाइफ में बहुत सारा ऐसा फालतू खर्चा कर देवे सन जौन की आगे चल के हमनी सन के वो कोनो काम में नहीं। उस चीज के मतलब बहुत ज्यादा इंपॉर्टेंस भी नहीं है, वो सिर्फ हमनी सन के लोग के दिखावे में, दिखावटीपन करे में वो सब खर्चा वर्चा हो जाला। तो हम लॉकडाउन के बाद ई चीज के बिल्कुल ध्यान रखें कि फालतू खर्चा चाहे दिखावटीपना जितना बाटे उस सब में 1 रुपया खर्चा। तो आदित्य जी, एगो एक्टर के दिन का शुरुआत सबसे पहले मेकअप, फिर बेहतरीन कॉस्ट्यूम, अगर बाद फिर कैमरा के सामने लाइट, कैमरा, एक्शन, डांस, परफॉर्मेंस, पूरा दिन कैमरे के सामने एक्टिंग करत बीतेला। लॉकडाउन के दौरान एज एन एक्टर एगो अभिनेता के रूप में जब 2.5 महीना घरे बैठे के पड़ल तो एक कलाकार अपन भूख कैसे मिटावत रहल हुई, ओकरा बारे में तनी कुछ बताई। जब शुरुआत में लॉकडाउन भइल सिर्फ 15 दिन खातिर, जब इंडिया लॉकडाउन भइल तो हमनी सन सोचनी सन कि 15-20 दिन के जो लॉकडाउन पीरियड बा ये एगो हॉलिडे की तरह बितावल जाए। आखिर जब पता चलल कि ई कोरोना इतना जल्दी रुके वाला नहीं खे, लॉकडाउन बढ़े वाला बा, तब धीरे धीरे फिर ई घर पे बैठल अकड़े लागल। घर पे एक्सरसाइज वगैरह करके वेब सीरीज, बहुत सारा फिल्म देखनी जैसे एक्टिंग के अपन सुधार सकी। ओकरा अलावा फिर हम एगो काम करनी कि इंस्टाग्राम पे लाइव एगो शो जौन की द गेम ऑफ लाइफ हम खेलेनी, जिसमें हमार जितना इंडस्ट्री के सब दोस्त लोग बा वो लोग के बुला के एगो दर्शक लोग के मनोरंजन करे के और दर्शक लोग से जुड़े के एगो हम जरिया खोजनी। ऐसे थोड़ा बहुत जो हमार एक्टिंग के भूख बा बाइस्कोप पे चल रहा बा मस्ती का पहरिया। हमारा साथे बाड़े भोजपुरी सुपरस्टार चॉकलेटी हीरो आदित्य ओझा। आदित्य ओझा जी, मजा आ रहा बा ना? मजा तो आवे करी, जहां बतासा और आदित्य ओझा रही है तो मजा आवे करी। अब सिलसिला शुरू कर जाओ। अगला सवाल, ये सवाल आदित्य भाई हम ना करब, दूसरा आदमी आपसे सवाल करी और वो आदमी क्या हा, चल जाओ शख्सियत के पास जे करी आपसे सवाल। जिंदगी खूबसूरत लागेले, चाहे जितना भी होखे, टेंशन के बोझा अगर जीवन में होखे, भाई जैसन दोस्त आदित्य ओझा। क्या बात है। जिंदगी में ना होला कोनो टेंशन और ना ही कोनो कलेश, जब रउआ पास होके भाई जैसन दोस्त जेकर नाम हो प्रवेश।
तो परवेश भाई, आदित्य ओझा जी से सवाल पूछल जाओ। ये लॉकडाउन में तू कौन ऐसा काम कैला जवन की कभी जिंदगी में ना कैले रहा? उ करे में बहुत मजा आई लोग। हम रहे नहीं पूरा परिवार के साथे, तो कबो खाना बनावे के मौका हमरा ना मिलेला। तो लॉकडाउन में हम पास्ता बनेनी और बहुत मतलब और भी खाना पीना के चीज कबो कबो बनावत रहनी, जौन की हमरा परिवार के बहुत अच्छा भी लागल। लोग के अच्छा फीडबैक मिलल, वो लोग कहला कि वाह बहुत बढ़िया, तो ये सुन के बहुत अच्छा भी लागल और मजा भी आया। क्या बात है, यही कहा जाला दोस्ती। परवेश भैया, इस शो में आवे खातिर, आदित्य ओझा से सवाल पूछे खातिर बहुत बहुत धन्यवाद। तो आदित्य बाबू, अब तोरा से दूसरा सवाल, लेकिन सवाल से पहले तू भगवान की कसम खा, प्रभु के हाजिर नाजिर मार के कसम खा कि जमन कहब सच बोलब, मुंह से जमन निकारब ध्रुव सत्य बोलब। घबरा मत, तू यही सवाल का जवाब द। तोरे जिंदगी के ऐसन कोनो रहस्य, कोनो राज जवन आज ले तोहार मेहरालू नहीं खींचा। ऐसा तो कोनो राज नहीं के हमरा जिंदगी के, जौन हमार मेहरारू भी ना जाना सकते। सुना ना, बड़ा मन करता चाय, बोलत बोलत थक गए नहीं हो। ले जाओ एक छोटा सा ब्रेक, लेकिन घबरा मत, ब्रेक के बाद तुरंत आई आदित्य ओझा के साथ और करब ढेर सारी बात। कहे से कि जी 22 को पिजारी व मस्ती का पहरिया, तो देखत रही चैट भोजपुरिया लूटा लहरिया को पावर्ड बाई टाइट अल्ट्रा। शानदार सफाई अब मशीन में। का कहो तुम्हारे जीवन में ऐसा भाई कि अचानक तुम्हारे जबरदस्त प्रेशर बनल हो आ तू टॉयलेट में घुस गए हो, हल्का भैला के बाद ये पता चला था कि टॉयलेट में पनिए नहीं। तो भैया ब्रेक के बाद एक बार फिर से आ गए बानी मस्ती के करे बरसात, वो प्रोग्राम में जो ना प्रोग्राम के नाम बाटे चैट भोजपुरिया लूटा लहरिया को पावर्ड बाय टाइट अल्ट्रा। शानदार सफाई अब मशीन में। तो भैया, जैसा कि रउआ लोग जानत नहीं कि आज ई एपिसोड में हमारा साथे बाड़े एगो भोजपुरी युवा सितारा जेकर नाम बा आदित्य ओझा। तो भैया बातचीत का सिलसिला आगे बढ़ावल जाओ, अगला सेगमेंट शुरू करल जाओ। इस सेगमेंट में होला बम का बरसात, बम रूपी सवाल होला। कहे से कि इस सेगमेंट का नाम है बम गोला। इस सेगमेंट में हम आदित्य ओझा से पूछा धड़ 5 सवाल। आदित्य जी, रउआ से भैया हमारा पहला सवाल, का कहो तुम्हारे जीवन में ऐसा भाई कि अचानक तुम्हारे जबरदस्त प्रेशर बनल हो आ तू टॉयलेट में घुस गए हो, हल्का भैला के बाद ये पता चला था कि टॉयलेट में पनिए नहीं। ना ऐसा कबो नहीं के भाई, काहे कि हम हमेशा जब भी टॉयलेट जानी तो पहले ही चेक कर लेवे नहीं कि वो पानी अपना माई के हाथ के बनावल माल पुआ ज्यादा चाभेला तू कि मेहरारू के हाथ का बनल दही बड़ा। पिटवायम का कही कि ना हमरा मालपुआ पसंद बा ना ही दही बड़ा, लेकिन हाँ ये बात सही बा कि माँ के हाथ के बनल कुछ हमरा बचपन से खाता नहीं, तो हमरा कोनो खाना से बेटर बा। माँ के हाथ के खाना हमरा बहुत अच्छा। सिनेमा में अगर आपके ऐसे सीन मिले जोना में कोनो हीरोइन के दोनों हाथ में लेके अपना अखबार में उठावे के हो, तो ऐसे कौन हीरोइन जे के उठावे से पहले तोहरा मन में आई कि हे देवी तनी वजन कम कर लो? आई थिंक हम तो हर फिल्म में कोनो न कोनो हीरोइन के जितना फिल्म कैले बनी लिफ्टिंग के जो उठावे वाला सीन बा तो कैले बनी, हमरा उतना कुछ फर्क ना पड़ा। आदित्य बाबू, बचपन में नाक में उंगली डाल के शरीर में खजुआ के ऐसे कोनो घटना जगरा खातिर तारा के बहुत डांट पड़ल हो? ना ऐसा कभी भइल नहीं है। हम एक्टर हैं तो ये चीज के ध्यान रखे नहीं। कभी भी वैसा जगह पे नाक में उंगली चाहे खजुआवे नहीं जहाँ केहू ना होके, केहू हमरा के देख ना सके। अगर कभी सेट पे ऐसा कहीं नहीं है कि वो फोटो वोटो ले भी लेलक तो वो सब फोटो हम ऐसा के डिलीट करवा दे। का कभू बिना नहिले स्कूल गए बड़ो? काम पर तो कभी नहीं, काम पर तो मतलब हमेशा ही नहा धोआ के ही जाए निसन। बाकी हाँ, स्कूल में जब ठंडी होत रहे माँ पापा तो बिना नहिले स्कूल जाए ना दी, तो वो लोग हमनी सन के ढकेल के बाथरूम में घुसा देते रहे। तो बाथरूम में केहू देखे रहा तबा ना तो खाली बाल गीला करके
आके ऐसे बताओ तो नहीं कि नहा ले बनी सन तो ऐसा कुछ बार ऐसे बिना नहिले स्कूल गए बनी सन। चाहे कितनों गिरे सवाल के बम या गोला, वो एक्टरे होला जौन हर सवाल का जवाब बड़ी चालाकी से देला। तो आदित्य बाबू तू तो बड़ी चालाकी से कुल सवाल का जवाब देला। एक बार फिर से स्वागत बा जी बाइस्कोप पर और रउआ लोग देख रहल बानी चैट भोजपुरिया लूटा लहरिया को पावर्ड बाय टाइड अल्ट्रा। शानदार सफाई अब मशीन में। आदित्य भाई भगवान कसम आपके साथे कब प्रोग्राम खत्म हो गई, कब समय बीत गई पता ही ना चलत। भगवान से प्रार्थना करब कि तू बहुत बड़ा सुपरस्टार बना। लेकिन जाते जाते आदित्य भाई कोरोना से सुरक्षा और सावधानी कैसे बरतल जाओ, हमारा जी बाइस्कोप के दर्शकन से कुछ कहल चाहबा। कोरोना के लेके हम ये कहें कि जंग जो कोरोना के अगेंस्ट रहे वो अभी भी जारी बा, अभी भी बहुत सारा केसेस हो रहा बा। तो हम जी बाइस्कोप के सभी दर्शक लोग से कहें कि रोवा लोग प्लीज घर में रही, जब तक बहुत जरूरी काम नहीं आ जात। अगर कोनो जरूरी काम आ जाता तो बाहर जाए से पहले अपना साथ सैनिटाइजर अब मास्क जरूर कैरी करी। अब बाहर जाके सोशल डिस्टेंसिंग के पालन करी, काहे कि कोरोना के काल तो आज न तो काल खत्म हुए जाए। ओकरा बाद हमनी सन के जो दुनिया बा वो बहुत खुशहाल और बहुत सुहाना हो जाए। तो हमनी सन के यही तरह रुआ लोग के मनोरंजन करत रह जाए। धन्यवाद। बहुत मजा आए आदित्य ओझा जी के साथ और हमारा पूरा उम्मीद बा कि हमारे दर्शक लोग भी बहुत एंजॉय करल होकुबा। तो भैया 2-2.5 महीना के लॉकडाउन के बाद ये मत भूला जाइए कि लॉकडाउन खत्म हो गए हो तो अब कोरोना भी खत्म हो गए। कोरोना खत्म ना भइल हो। कोरोना से बचे खातिर सावधानी बरते के बाद मास्क लगावा, सैनिटाइजर लगावा, सोशल डिस्टेंसिंग रखा। तो भैया ऐसे मस्ती चालू रही जी बाइस्कोप पे तो जरिए हो मस्ती का पहरिया। तो अगला एपिसोड में अगला हफ्ता फिर से मिलब एगो नया भोजपुरी सितारा के साथ वो प्रोग्राम में जौना प्रोग्राम के नाम बाटे चैट भोजपुरिया लूटा लहरिया को पावर्ड बाय टाइड अल्ट्रा। शानदार सफाई मशीन में। नमस्कार।